जय जगन्नाथ स्वागत करुच्ची ट्रू एंड रियल यूट्यूब चैनल को जोठिकी आपण माने केवल सत आउ बड़ लेटेस्ट अपडेट पाई परिबे। आउ आजिर सबुठारु बड़ लेटेस्ट अपडेट हैला एबे जहाँ किछि लेटेस्ट अपडेट आसुची आम वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफरु आसंता 2 रु 3 दिन पर्यंत आम ओडिसा रे एमिति शीतर लहरी अधिक मात्रा रहिबो। किछि किछि जिल्ला मानकरे प्रबल मात्रा रे ठंडा सहित घन कुहुडी देखबा पाई मिलिबो। हल्का झिपिझिपि वर्षा मध्य हेई पारे आगकू किछि दिन मध्य रे आम ओडिसा रे अधिकांश जिल्ला मानकरे भल वर्षा हेबार मध्य संभावना अछि। किछि किछि जिल्ला मानकरे बिजुली घड़घड़ी सहित वज्रपात हेबार मध्य संभावना अछि आ वर्षार परिमाण अधिक रहिबार मध्य संभावना अछि। तो को जिल्ला मानकरे आसंता 2 रु 3 दिन मध्य रे ठंडार परिमाण अधिक रहिबो सहित घन कुहुडी देखबा पाई मिलिबो। आ को जिल्ला मानकरे आगामी दिन मानकरे प्रबल वर्षा हेबार मध्य संभावना अछि। ए सब को जानिबा पाई निश्चित वीडियोटी को शेष पर्यंत देखंतु। जो भाई माने जो सांग माने आज नुआ करी चैनल को आसीथिबे चैनलटी को सब्सक्राइब करिकि पाखरे आसुतबा घंटीर आइकन ऑल कर दियंतु। पर्टिकुलाली आपण मानक जिल्ला मानकरे आपण मानक एरिया मानकरे आगको संभावना थिबा वर्षा बन्या बात्यार सबुठारु फास्ट आ लेटेस्ट अपडेट आपण माने ए चैनल रे पाई परिबे। डेरी न करी आरंभ करिबा कोन एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूची किसी वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफरु आपण माने मध्य देखिबा पाई पाउथबे गत 3 दिन पूर्वरु आम ओडिशार पाणीपाग नॉर्मल टेम्परेचर पर्यंत आसी जाइथिला। ता माने सर्वनिम्न तापमात्रा बा मिनिमम टेम्परेचर 13 डिग्री सेल्सियस पर्यंत मध्य थिला। आउ किछि किछि जिल्ला मानकरे कुहुडी मध्य पडुथिला पाग मध्य कोहला थिला जोथि पाई कि ठंडार परिमाण कमी थिला। एबे आपण माने देखिबा पाई पाउथबे खरा टाण करूची आउ रातिर तापमात्रा ह्रास पाउची। ता माने ठंडार परिमाण वृद्धि पाउची काहेकि ना वेस्टर्न डिस्टर्बेंस जो नॉर्थ रे हमको देखिबा पाई मिलुची। वेस्टर्न डिस्टर्बेंस रो प्रभाव रे जो थंडर विंड फ्लो होची नॉर्थ डायरेक्शन रु जहार प्रभाव रे आम ओडिशार अधिकांश जिल्ला मानकरे पुणी ठंडा बैक करिछि बा ठंडा पुणी फेरिछि। आउ ए ठंडार लहरी बा ए शीतर लहरी आसंता 2 रु 3 दिन पर्यंत आम ओडिशार लागिक रहिबो। आपण माने समस्त जेमिति जानिथिले आगरु ठंडार परिमाण कमी थिला वर्तमान बढ़िछि आउ एते मात्रा रे बढ़िछि फेब्रुआरी सेकेंड वीक हेलानी। किंतु वर्तमान मिनिमम टेम्परेचर आम ओडिशार फुलबाणी जिल्ला रे 5.5 डिग्री को ह्रास पाइछि। 8टी जिल्ला मानकरे 10 डिग्री तले पारद अछि आउ एमिति आसंता 2 रु 3 दिन पर्यंत लागिक रहिबार संभावना अछि। जोथि पाई कि किछि किछि जिल्ला मानकु येलो वार्निंग मध्य जारी कर जाइछि। आउ किछि जिल्ला मानकरे मध्य ठंडा सहित कुहुडीर परिमाण टिके अधिक रहिबो। किछि किछि जिल्ला मानकरे घन कुहुडी पडिबार संभावना अछि। जानिक रखंतु प्रथमे को जिल्ला मानकरे ठंडार परिमाण अधिक रहिबा सहित घन कुहुडी पडिबारे से सब जिल्ला गुडी कहला सुंदरगढ़, केन्दुझर, मयूरभंज, बालेश्वर, बरगढ़, झारसुगुड़ा, संबलपुर, देवगढ़, अनुगुल, ढेंकानाल ता छड़ा बौद्ध, संबलपुर ए सब जिल्ला मानकरे ठंडार परिमाण अधिक रहिबो। हल्का कुहुडी देखबा पाई मिली पारे। ता छड़ा पुरी, गजपति, गंजाम, कंधमाल, कलाहांडी, कोरापुट, मालकानगिरी ए सब जिल्ला मानकरे कुहुडीर परिमाण टिके अधिक रहिबो। मझिरे मझिरे घन कुहुडी पड़िबार संभावना मध्य अछि स्पेशली संध्या पाखरु नेकी परदिन सकाळ पर्यंत। ओके तो एमिति कुहुडीर परिमाण टिके अधिक रहिबो। सतर्क सचेतन निहाती रहिबे स्पेशली जेतेबेले रास्ता रे जिबा आसीबा करूथिबे। ता छडा आगामी किछि दिन मध्य रे पाणीपाग रे परिवर्तन आसी पारे कारण आपण माने समस्त जेमिति जानती पाखापाखि 2 मास हेइ जिवो आम ओडिसा रे वर्षार संभावना जमारू नाही किंबा वर्षा टोपे भी हेइ नाही। आगामी किछि दिन मानकरे भल वर्षा हेबार संभावना अछि। जेतेबेले वेदर चेंजेस आसीबो आसंता 3 रु 4 दिन मध्य रे जहा किछि आकलन लगा जाउछि कारण आपण माने पूर्वरु जेमिति सुनिबा पई पाउथले कि गत 3 रु 4 दिन पूर्वरु आम ओडिसा रे किछि जिल्ला मानकरे स्वल्परु मध्यम धरणर वर्षा हेबार संभावना थिला। वर्षार परिमाण टिके अधिक मध्य रहिथांदा किंतु आउ वर्षा जमारू हैला नाही ठंडार परिमाण वृद्धि पाइला। तो तेणु करी आगामी दिन मानकरे जेतेबेले वेदर चेंजेस हबो सेतेबेले वर्षार परिमाण टिके अधिक रहिबार मध्य संभावना अछि। ता छड़ा सी सरफेस रे जो एक्टिविटीज रहउची कोठी गुरुचाप बल सृष्टि होउची तो कोठी ट्रफ लाइन नॉर्थ रु वेस्ट डायरेक्शन पर्यंत व्यापुची जहार परिमाण स्वरूप आगामी दिन मानकरे वर्षार संभावना अछि। किछि किछि जिल्ला मानकरे बिजुली घड़घड़ी वज्रपात सहित वर्षा हेबार मध्य संभावना अछि। स्पेशली को जिल्ला मानकरे केते वर्षा आगो को हेबो जहा भी किछि क्लियर विजुअल आसीबो कारण एपर्यंत क्लियर विजुअल आसी पारु नाही किंतु आकलन लगा जाउची आगामी दिन मानकरे भल वर्षा हेबार संभावना अछि। जेतेबेले वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट रो किछि क्लियर विजुअल आसी जिवो कि आम ओडिसा को जिल्ला मानकरे स्पेशली उपकूलवर्ती जिला हो किंबा उत्तर ओडिशा हो किंबा पश्चिम ओडिशा हो आभ्यंतरण ओडिशा हो को जिल्ला मानकरे केते वर्षा हेबार संभावना रहिबो जहाँ भी किसी अपडेट आसिबो वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफ संगे संगे मु अपलोड कर देबी आपण मानक पाखरे पहुंची जिवो। आपण मानक एरिया मानकरे पाणीपागर सूचना वर्तमान कोन अछि केते मात्रा रे ठंडार परिमाण अछि घन कुहुडी पडुची कि नाही निहाती गोटे कमेंट रे लिखंतु। वीडियो भल लागिथिले समस्त पाखको शेयर करबा सहित वीडियोटी को गोटे छोटिया लाइक देबा पई भूलिबेनी। तो एमिति थिला आजिर सबुठारु बड़ लेटेस्ट अपडेट। जो भाई माने जो संग माने नुआ करी चैनल को आसीथिबे चैनलटी को निश्चित सब्सक्राइब करके पाखरे आसीतबा घंटीर आइकन दबाई रखंतु। केबे ना केबे चैनल आपनकर काम रे आसी पारे। आ जदि चैनलटी को सब्सक्राइब करिवे ताहले पाखरे
पाखे थिबा घंटी बा बेल आइकन को दबाइए जमारू भूलिबे नहीं। शेष जाए वीडियो को देखिए आप समस्त को पुणी थे हृदय बहुत बहुत धन्यवाद। थैंक यू वेरी मच वाचिंग दिस वीडियो। हैव ए नाइस डे। जय जगन्नाथ। वंदे मातरम।